आना लगा दंव कजरिया वो, लागे झन कखरो नजरिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर लता साहू के नया एल्बम सॉन्ग आप मन ला देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, एक बार फिर लता साहू ह नया एल्बम सॉन्ग लेके आत हे। अउ एहा ए बार मनीष स्टार के साथ नहीं, शशिकांत विश्वकर्मा के साथ लेके आत हे, जेकर गाना आप मन पहली भी सुन चुके हो, मेहा रील वाली नोहों टूरी। ए गाना में एहा बहुत अच्छा परफॉर्मेंस दे हे। त संगवारी हो, एकर मन के नया एल्बम सॉन्ग, जेकर गाना के नाम हे आना लगा दंव कजरिया। जी हाँ संगवारी हो, अब छत्तीसगढ़ में एक से बढ़ के एक गाना आप मन ला देखे बर मिलही। अउ संगवारी हो, ए गाना ला आप मन सारेगामा के यूट्यूब चैनल मा जाके देख सकथो। तो कौन कौन नहीं देखे हो, कमेंट करके बताओ, अउ जल्दी से जाके देखो संगवारी हो। अउ कौन कौन ला लता साहू के डांस अच्छा लगथे, कमेंट करके बताहू। अउ वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलथन इसने वीडियो के साथ, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।